महादेव महादेव हाँ डाकुचंती ठाकुर पार्वती पार्वती न जाने पारे आरती शिवा पति पार्वती पति के नारी न जाने पारे आरती शिवा पति पार्वती मस्त करे चांद करे हार बार मस्त करे चांद करे हार बार सखी जन माने शांति शिवा पति पार्वती पति के नारी न जाने पारे आरती शिवा पति पार्वती आज्ञा भक्तिर संतुष्ट होई देव शंकर आज अभिभूत हेले डाकिले हे राजा आज्ञा तायुध ए नारायणी मालिनी आज्ञा तुम्हें मैंने आज मुझे ओम नमः शिवाय ओम नमः खोलो राजन राजा सुतायुध आज्ञा आयुष्मान भव आयुष्मान भव अविलंबे कहीं मन पकड़े राजा सुताय द्वारा आनी मायने कौन दरकार कि बड़ दरकार आपण बा कोन न जानि छी अरे तुम भक्ति रे संतुष्ट जहाँ मागू मो ताहा मकुंट चित्तरे प्रदान करिवे ए तुला रक्षा निमंते आपण को आमे गुहारी करूछु अब पुरा रक्षा पाई आपण पाखरे किछि संतान दीक्षा मागु रानी तुमर कोन दरकार आज संतुष्ट होइल से दे बस कर हमरा पुओ ठेले भलो हेबो ना झियो ठेले भलो हेबो ए दुईटी कथा को चिंता करिया समय ठाकुर पचारिले हे राजा कोन तुम चिंता करूछो हमर क्यों बड़ा दरकार हे ठाकुरे आपण तो होचंती सर्वज्ञता आपण जहा देबे हम पाई सर्वज्ञ बोले पुत्र दान देले राजा तुम्हारी राजा में सुताइदो कहले ठाकुरे मोर पुओटिया दरकार वाह नहीं स्वामी मोर झियो के दरकार रानी
ଝିଅଟିଏ ହେଲେ ତୁମେ ନାଶ ଯିବ, ପୁଅଟିଏ ହେଲେ ମୁଁ ନାଶ ଯିବି। ନାଇଁ ସ୍ୱାମୀ, ଏତେ ବଡ଼ କଥା ତୁମେ କରନ୍ତୁନି। ପ୍ରତ୍ୟେକ ମୁହଁରେ ଝିଅମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀମାନେ ଯେତେବେଳେ ସଫର ଚର୍ଚ୍ଚା ଶାଶୁଘରକୁ ଯାଇଥାନ୍ତି, ସବୁ ଶାଶୁଘର ନାରୀମାନେ ଚିନ୍ତା କରିଥାନ୍ତି ସେ ପୁରାନନ୍ଦ ତମର କଣ ଦରକାର କୁହ? ଗୋଟିଏ ବର ଦେବି, ଝିଅ ଦେଲେ ଗୋଟିଏ ଦେବି, ପୁଅ କହିଲେ ବର ଗୋଟିଏ ବର ଦେବି। ତମ ଭାଗ୍ୟର ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ନାହିଁ। ଆଶୁତୋଷ ମୁଁ ହଉଛି ଶଙ୍କର ଭଗବାନ, ତମ ଭକ୍ତିରେ ମୁଁ ସନ୍ତୁଷ୍ଟ। ଝିଅ ଦେବି ନା ପୁଅ ଦେବି? ପୁଅ କଣ ତମ ଦରକାର? ତାହେଲେ ଆପଣ କନ୍ୟାଟିଏ ଦିଅନ୍ତୁ। ତଥାସ୍ତୁ, ତମର ଗୋଟେ କନ୍ୟା ସନ୍ତାନ ହବ। ତଥାସ୍ତୁ। ଆଜି କନ୍ୟା ରତ୍ନ ଦାନ ଦେଇ ଦେବ ଦେବ ଫେରି ଯାଇଛନ୍ତି ଦେବଦେବ ଶଙ୍କରଙ୍କ ପାଖରୁ। ଆନନ୍ଦ ନାହିଁ, ଯୋଉ ଦୁଃଖକୁ ସେଇ ଦୁଃଖ। କାରଣ କନ୍ୟାଟିଏ ଆସିଲେ ସତ, କିନ୍ତୁ ହେଲେ ରାଣୀ ମାସ ଯିବେ। ଏ କଥାକୁ ମନ ମଧ୍ୟରେ ସ୍ଥିର କରି ଆଜି ଶବର ରାଜା ସୁତାଇଗ ଡାକିଲେ ରାଣୀ। ମୁଁ ତ ଚିନ୍ତା କରୁଥିଲି ପୁଅଟିଏ ପାଇଁ, ହେଲେ ତୁମେ ଜିଦି କଲ କନ୍ୟାଟିଏ ପାଇଁ। ହେଲେ ତୁମକୁ ଛାଡି ମୁଁ କେମିତି ଜୀବନ ଧରି ରହିବି? ରାଜା ରାଣୀ ଆଜି ବିଚାର କରୁଛନ୍ତି, ଯାହା ହଉ ଆମର କୂଳ ରକ୍ଷା। ଆଜି ନୃପତିଙ୍କ ସାଥେ ରତି କରି ରାଜା ରାଣୀ ଘରକୁ ଗଲେ ଘଟଣା ଘଟିବ ନା। କଣ ଯେମିତି କାଉ ରାବେ ରାଉ ରାଉ ଗୁଆଳ ପିଢାରେ